जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके आप मन के अपन यूट्यूब चैनल में। तो कैसे हो आप सब? उम्मीद करथों कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो और मस्त हो। संगवारी, मैं भी ठीक हूँ। संगवारी, अभी जस्ट मैं नहा के निकले हूँ और व्लॉग ला स्टार्ट करे हूँ। सुबह के जो है 10 बज चुके हैं और माँ मन चल रहे गाँव, गाँव नहीं, शहर। मोर मामा घर गे, बहुत टाइम हो गया घूमे नहीं, नहीं सकत घूमे ल गे हे। त मैं हा ओखर कारण से आज जो है, ओखर कारण से आज जो है मैं हा जल्दी नहा डरे संगवारी हो। और देख सकते हो मोर हेयर कट एकदम चेंज हो गए संगवारी हो, मैं एकदम बाल ला कटवा डाले। ये देख सकते हो आप मन हा, मोर बाल ला पूरा कटवा डाले संगवारी हो, एकदम छोटे छोटे हो गए ये दे। अउ ना कटवाए हो ओकर बाद ना संगवारी हो, इतना पहली वाला बाल के मोला इतना ज़्यादा याद आत ना कि त संगवारी हो, मैं हा ना दिवाली टाइम के बाल कटाहूँ इसे करके सोचे रहे हूँ, ओकर बाद मैं नहीं कटवा रहे हूँ भई इसे करके, तो कल कटवाहूँ बाल ला। तो देख सकते हो आप मन हा, एकदम छोटे छोटे हो गए संगवारी मोर बाल हा, अउ बांधे त कान ज़्यादा छोटे लगत हे भी। त अउ ना संगवारी हो, बाल कटात त मोला अच्छा भी लगत, एकदम छोटे छोटे बाल कि छोटे छोटे डाले टेंशन नहीं रहा, मस्त ऐसे टुप ले बांध ले तान हो जाथे। त टेंशन नहीं कंघी उंघी करे के ऐसे करके। अउ ना संगवारी हो, अभी जस्ट ना मोर पास मीशो से मैं कुछ ऑर्डर करे हूँ, तो कॉल आइसे मोर पास, तो मैं हा जो है अभी जात हूँ संगवारी हो अपन ऑर्डर जो मंगवाए हूँ ओला लाए बर। तो चलो आप मन बने रहो व्लॉग में कंटिन्यू, फिर ओला लाहूँ ना ओकर बाद में आप मन ला दिखात हूँ। तो आप मन व्लॉग में कंटिन्यू बने रहो संगवारी हो। देखो पार्सल वाले भैया इधर खड़े हैं, ये दे। तो संगवारी हो, आप मन कमेंट में बताहू कि मोर पहली वाला बाल ठीक दिसे कि अभी जो कटा हो ये दे बुलबुल वाला, ओ वाला ठीक है। मोला तो अभी भी ठीक लगत है, पहली वाला जो रहिस ना ओकर बहुत ज़्यादा याद आवत, काबर लंबा बाल रहते तो एकदम अलगे लगथे शकल मन हा। त जो है आप मन बताहू मैं हा शॉर्ट बाल में अच्छा लगत हूँ कि लॉन्ग बाल में अच्छा लगत हूँ तेला। संगवारी हो, देखो मोर पार्सल आगे अउ का मंगा हो तेला मैं दिखात हूँ आप मन ला। तो संगवारी एला ओपन कर डले हो, आप मन ला देखे बर जो है फिर से दिखात हूँ संगवारी हो। ये देखो, ये का हो सकथे संगवारी हो, दिखात हूँ आप मन ला। ये हवे अभी ठंड, हुडी मंगाए रहे संगवारी हो, अभी ठंड के मौसम चलत तो मैं अपन लिए ये दे, रुको दिखात हूँ आप मन ला। ये देखो संगवारी हो, ये देखो संगवारी हो, हाँ, ये देखो संगवारी हो, पहिने तो इसने दिखत हे। संगवारी, मैं अपन भाई बर अभी पोहा बनात हूँ, ये देखो। त दोपहर के टाइम हरे अभी, त ओहा खाना नहीं खाओ इसे करके बोलिस ना, त ओखर लिए मैं पोहा बनात हूँ। अउ एती प्याज और मिर्ची भुंजात संगवारी हो, देखो। त चलो, ओखर पोहा बनात हूँ मैं, ओखर बाद में आप मन से मिलता हूँ। त आप मन बने रहो व्लॉग में संगवारी हो, कंटिन्यू। ये पोहा खाने वाला शख्स। एकरे में बना, एकरे में बना। ज्यादा डम डम मत करेगा, चुपचाप खा। कच्चा वाला प्याज, ये प्याज, वो प्याज करत है। चल खा ले। धर ले। राम आएंगे तो अंगना सजाएंगे, दीप जला के दिया। संगवारी हो, हमर घर मोर पापा ह पोहा बने के बाद में कच्चा वाला प्याज अउ डाल के खाथे, त ओकर कट ला मोर भाई ह मारत रहे, त मोला बोलत कि प्याज काट दे अइसे करके, त मैं बोले, मैं नहीं मारो तोर चोचला वोचला, ते खुद काट ले अइसे करके। त एकर अपन खुद ह जो है प्याज काटत हे, देख सकते हो अपन ह। संगवारी हो, आज के पोहा कुछ खास मजा नहीं आत हे। मैं बनाए हो, लेकिन इतना अच्छा नहीं लगत हे। वैसे मोला ज़्यादा पोहा पसंद नहीं है, तभो ले मतलब पसंद है, लेकिन एकदम ज़्यादा पसंद नहीं है। एकदम कई झन के एकदम खाथे ना चाव से, वैसने नहीं खांव मैं हा। खा लेथों बस, ठीक ठाक लगथे पोहा हा। और देखो, अति बर टीवी चलत हे, ये देख झन हा। एकरे बर बनाओ संगवारी हो पोहा, एकरे बर एक नंबर के हदरहा है। भात ला खाए नहीं अतना देर, खाना च नहीं खाओं कथे अतना देर संगवारी हो। अतना देर दोपहर में ना पोहा बना, एला बना, ओला बना के यही नाटक करथे हमर घर। और सब्जी भी ना सबसे ज्यादा संगवारी हो इही छहिनथे सबसे ज्यादा सब्जी। मतलब हमर घर कुछ भी एकरे नाम से ना संगवारी हो, एकरेच नाम से डबल डबल सब्जी बनथे हमर घर डेली। एक आध दिन के आर पड़थे, तहाँ ना बहुत कम सब्जी खाथे टुरा हा। त बहुत कम सब्जी खाथे यार। त एक सोच रहे थे, हाँ। छोड़। त ना संगवारी हो, मोर मोबाइल झटक ली टुरा हा। बहुत कम सब्जी खाथे, तेकर सेती हमर एकर नाम से डबल डबल सब्जी बनाथे संगवारी हो, का करबे। चलो, आप मन बने रहो व्लॉग में कंटिन्यू। संगवारी हो, आज मोर पापा ह तालाब से लाए हे कमल ककड़ी, जेला हमन ह ढेस बोलथन। त बहुत सारा लाए संगवारी हो, जेमे के कुछ ला सब्जी बनाए बर रखे हन, अउ जो बचिस ओला हमन ह काट दे हन खुल्ला करे बर। त एला भी हमन ह खुल्ला करबो ढेस के। तो कोन कोन ला ढेस के सब्जी पसंद हे, आप मन ह कमेंट में बताहू। संगवारी हो, आज के व्लॉग ला रखथन अतनी दुरिहा, मिलबो नया व्लॉग के साथ। त वीडियो पसंद आए त वीडियो लाइक कर दो, कमेंट कर दो, ज़्यादा से ज़्यादा आप मन ह शेयर कर दो मोर वीडियो ला संगवारी हो। अउ चैनल म नवा हो त चैनल ला सब्सक्राइब भी जरूर से कर दो, ताकि मोर बढ़िया बढ़िया से जो सीजी व्लॉग आप मन ला देखे बर मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।